पश्चिम बंगाल सरकार द्वारा जय जोहार मेला 2023 का शुभारंभ क्रांति प्रखंड स्थित मालहाटी योगेश चंद्र टी गार्डन में करल गेला। क्रांति पंचायत समिति के अध्यक्ष पंचानन राय कहला कि आदिवासी विभाग कर मंत्री बुलु चिकबड़ाई कार्यक्रम का उद्घाटन करलन। मेला परिसर में विभिन्न सरकारी स्टॉल रहला। उल्लेखनीय है कृषि विभाग और पशु विभाग, आदिवासी विभाग के स्टॉल, स्वयं सहायता समूह के स्टॉल, स्वास्थ्य सेवाएं आदि। आयोजन कर चरण में उपभोक्ता मन के विभिन्न सरकारी सेवाएं देवल गेलक और सैनिटाइजर, नैपकिन भी देवल गेलक। स्वास्थ्य विभाग कर ओर से वितरित इस दिन मंत्री ब्लूचिक बड़ाई, जिला पिछड़ा कल्याण विभाग अधिकारी दर्शी दमा शेरपा, क्रांति वीडियो अधिकारी प्रवीर कुमार सिंह, क्रांति पंचायत समिति अध्यक्ष पंचानन राय, प्रमुख समाज सेवी महादेव राय अपन भाषण के माध्यम से मेला कर मुख्य उद्देश्य पर प्रकाश डालना और कहना कि वर्तमान में सरकार आदिवासी मन लगिन विभिन्न सरकारी परियोजना मन के लागू करो हैं और भाषण में ये भी स्वीकार करना है, इस बात पर प्रकाश डालना है कि आदिवासी कर निवासी क्षेत्र कर समग्र विकास करल जाते। एकरा अलावा जोहार मेला कर माध्यम से स्वदेशी संस्कृत के भी प्रकाशित करे कर अवसर देवे मुख्य उद्देश्य बतालाएं। आयोजन कर लेकर स्थानीय लोगों मन कर उत्साह देखे के लायक रहलक। देखो ये तो हमरे कर आदिवासी का लेकिन सबसे बड़े पावना है कि आज हमरे मन का ट्राइबल डिपार्टमेंट के द्वारा आज 15 ठो डिस्ट्रिक्ट में और 102 ठो ब्लॉक में हमरे मन कर जहाँ आदिवासी समुदाय का आदमी मना है से जगह में जय जोहर मेला आज लागे लागे। और हमारे माननीय मुख्यमंत्री श्रीमती ममता बनर्जी के हमरे में विशेषकर जोहर पर अभिनंदन जना थी कि 2011 साल में सरकार का परिवर्तन अलग और 2013 साल में हमने आदिवासी का लेकिन एक ट्राइबल डिपार्टमेंट बना और से ट्राइबल डिपार्टमेंट के द्वारा आज 102 ठो ब्लॉक में आज जय जोहर मेला आज होए के लागी। आज हमरे मन के जय जोहर मेला के माध्यम से हमरे मने हमरे के जे ट्राइबल जे आदिवासी मना है जे जेकर आज हमरे मन के जे संस्कृति जे नाच गान सब आस्ते आस्ते करके लुप्त होते जाते से करके भी हमरे मन के धर के रखे लगिन। और साथ साथ में हमरे मन का जितना भी सरकारी जितना सुजग सुविधा है हमरे के ट्राइबल आदिवासी समाज कर लेकिन जे पश्चिम बंगाल सरकार हमरे के ट्राइबल डिपार्टमेंट के द्वारा हमरे मन के मिले के रोरे मन के जान के खुशी हुई कि हमरे कर भारतवर्ष कर हमरे मन कर 1947 साल में हमरे कर देश स्वाधीन होला, लेकिन हमरे कर पहला मुख्यमंत्री श्रीमती ममता बनर्जी आदिवासी समाज कर लेकिन आज सोचे का चिंता भावना और साथ साथ में काम करे के शुरू करे। रोने में जान के खुशी हुई कि आज हमरे मन के जय जोहर आज पेंशन मिलेगा जे कि शायद भारतवर्ष के अंदर में कोई भी राज्य में आज जय जोहर पेंशन न खे, लेकिन बंगाल में आदिवासी समाज कर लेकिन आज जय जोहर पेंशन है। जे आदिवासी समाज आज हमरे मन कर सामने ही पड़ोसी राज्य आसाम है जहाँ डबल इंजन का सरकार है और आदिवासी आज आदिवासी अपन अधिकार से वंचित हैं, एसटी सर्टिफिकेट भी नहीं मिले, लेकिन आज हमरे मन के ट्राइबल डिपार्टमेंट के द्वारा हमरे के एसटी पेंशन मिले के लाएगे, एसटी सर्टिफिकेट मिले के लाएगे और हमरे मन के लक्खी भंडार भी ट्राइबल मन करके 1000 रुपया मिले के लाएगे, लक्खी भंडार मिले के लाएगे, कन्याश्री मिले के लाएगे। बहुत सारा सुख सुजग सुविधा आज हमरे कर पश्चिम बंगाल कर धरती में हमरे मन कर श्रीमती ममता बनर्जी हमरे मन ट्राइबल समाज के हित में बहुत सुंदर तरीका से काम करे के लाएगे। मैं आज जय जोहर मेला के माध्यम से यह कह चाहूँ कि इतना अच्छा इतना सुंदर तरीका से हमरे के समाज के आगे लेके कर लेकिन जे प्रयास करे के लाएगे मुख्यमंत्री, चलो हमरे समस्त आदिवासी समाज हमरे ममता बनर्जी के साथ में एक साथ में कदम से कदम मिलाई के आदिवासी समाज के आगे लेके चलो। धन्यवाद। आज के अर्थात হচ্ছে 28, 29, 30 জানুয়ারি সারা রাজ্যের 15টি আদিবাসী অধ্যুষিত জেলার মধ্যে 102টা ব্লকে এই জয় জোহার মেলা তথা আদিবাসী উৎসব শুরু হয়েছে। এটা মামাটি মানুষের নেত্রী জয় জোহার পেনশন যেরকম আদিবাসীদের জন্য করেছেন, সেই আদিবাসী পেনশন জয় জোহারটাকেই মানে চিরস্থায়ী করে রাখবার জন্য জয় জোহার মেলার আয়োজন করেছেন। এবং এখানে আদিবাসী সমাজের নাচ গান কৃষ্টি সংস্কৃতি যেটা আদিবাসী সমাজ থেকে হারিয়ে যাচ্ছে আজকে পাশ্চাত্য দুনিয়ার চাপে, সেটাকে পুনরুদ্ধার পুনরুজ্জীবন প্রদর্শন এবং তার আরও সৃজনশীলভাবে তৈরি করবার জন্য এবং আদিবাসী জনজাতি তাদের নিজস্ব কৃষ্টি কালচার থেকে যাতে সরে না যায়, তারা যে আদি জনজাতি, তাদের যে নিজস্ব কৃষ্টি রয়েছে, তাদের স্বাধীনতা সংগ্রামী রয়েছে, তাদের মহৎ ব্যক্তিরা রয়েছে, সিধু কানু থেকে আরম্ভ করে বিরসা মুন্ডা থেকে রঘুনাথ মুর্মু থেকে আরম্ভ করে তাদেরকে পুনরায় তাদের জনজাতির যারা ভবিষ্যৎ প্রজন্ম তাদের চিরস্মরণীয় করে রাখা এবং তাদের যে পথ, সেই পথ এবং মত নিয়ে তারা নিজে যাতে প্রতিষ্ঠিত হতে পারে তার সুবন্দোবস্ত করেছেন মামাটি মানুষের নেত্রী পশ্চিমবঙ্গের মুখ্যমন্ত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায়। তাই এই আদিবাসী উৎসব এখান থেকে বিভিন্ন দপ্তরের বিভিন্ন বেনিফিশিয়ারিদের সুযোগও প্রদান করা হচ্ছে। বিশেষ করে কিশোরী মেয়েদেরকে স্যানিটারি ন্যাপকিন থেকে আরম্ভ করে যারা মহিলা রয়েছেন সিক্স, তার kitchen garden seeds, medicine থেকে আরম্ভ করে সমস্ত ক্ষেত্রে আজকে এখানে একটা মেলা এবং এই মেলায় জয় জোহার পেনশন থেকে আরম্ভ করে কৃষক বন্ধু থেকে আরম্ভ করে কেসি থেকে আরম্ভ করে সমস্ত শিডিউল কাস্ট সার্টিফিকেট থেকে আরম্ভ করে আদিবাসী সার্টিফিকেট সমস্ত সুযোগ সুবিধাই প্রদান করা হবে 3 দিন ধরে। আমি बहुत ही गर्वित आई जे कि आज पश्चिम बंगाल का मुख्यमंत्री माननीय ममता बनर्जी आज जय जोहार का मेला कर जरिए से एक ठो मेल बंधन होते आदिवासी ई मंच से अपन सांस्कृतिक अपन कला से के दूर दूर तक जाने कर चलते देखा कर चलते ई मंच के दे है। बहुत ही आनंदित आई हमिन। आई 3 दिन से हमिन का प्रोग्राम है जय जोहार मेला, जे कि 28, 29, 30 ये 3 दिन हमारे मन ये जोगेश चंद्र चा बागान का जे आदिवासी आए गैर आदिवासी आए सब कोई मिल होई के हमरे मन ई मेला कर उत्सव के हमें पालन करे के लागी। इकर चलते ममता दीदी के सहस्र सहस्र धन्यवाद में जनावना। मोर परिचय है के जोगेश चंद्र चा बागान का ट्रेड यूनियन कर मैं प्रेसिडेंट को, मोर नाम है के राम मुंडा, तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन का।